भोजपुरिया खबरी बिहार झारखंड की ताज़ा खबर देखी आ रहल बा रोहतास जिला के दावत प्रखंड से, जहां अंकुरम कोचिंग सेंटर के छात्र बोध गया राजगीर नालंदा परिभ्रमण खातिर भैलन रवाना। खबर जानी अब विस्तार से। दावत रोहतास से खबर बा, जहां स्थित अंकुरम कोचिंग सेंटर दावत के छात्र छात्राओं के दल जौन बा परिभ्रमण खातिर राजगीर बोध गया और नालंदा खातिर भैल रवाना। कोचिंग के निदेशक मनोज कुमार सिंह बतैलन कि परिभ्रमण दल में शामिल छात्र छात्राओं के दर्शनीय स्थल बौद्ध मंदिर, गर्मकुंड, पुरातन नालंदा विश्वविद्यालय के परिभ्रमण कराते सब उचित स्थान पे ऐतिहासिक, भौगोलिक, सांस्कृतिक महत्व के बारे में विस्तार पूर्वक जानकारी देल जाई। परिभ्रमण दल के रवाना करे में परीक्षा नियंत्रक चारों धाम मिश्रा कहलन कि बच्चा देश के भविष्य होला, शिक्षा जीवन में बहुत ही महत्वपूर्ण होला। शैक्षणिक परिभ्रमण छात्र छात्रा के अंदर बौद्धिक, मानसिकता और शारीरिक क्षमता के विकास करेला। देखी खबर विस्तार से, छात्र कैसे गेलन परिभ्रमण पर, कहाँ कहाँ करियन परिभ्रमण। लेकिन एगो निहोरा बा कि चैनल के सब्सक्राइब करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी, लाइक करी। भैया जी हैं